हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं नीलू मौर्य अपने यूट्यूब चैनल पे आप सभी दर्शकों का स्वागत करती हूँ और मैं जा रही हूँ एक मस्त द्वार पूजा गीत गाने। आप लोग को ज़रूर पसंद आएगा। मेरे वीडियो को लाइक सब्सक्राइब करना दोस्त। जय माता जी, राधे राधे। हाथवा में फूल माला भैया लियले ठाड़ जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा कैसे का उतरी साले तोहरे मंडप जी, माउरू छूटल साले मलिया के घर जी, माउरू छूटल साले मलिया के घर जी, माउरू छूटल साले। हाथवा में फूल माला भैया लियले ठाड़ जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा कैसे का उतरी साले तोहरे मंडप जी, से हरा छूटल बाटे मलिया के घर जी, से हरा छूटल बाटे मलिया के घर जी, से हरा छूटल बाटे। हाथवा में फूल माला भैया लियले ठाड़ जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा कैसे का उतरी साले तोहरे दुआर जी, चयन छूटल बाटे सोन के दुकान जी, चयन छूटल बाटे सोनरा के दुकान जी, चयन छूटल बाटे। हाथवा में फूल माला भैया लियले ठाड़ जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा कैसे का उतरी साले तोहरे मंडप जी, जममा छूटल बाटे दरजी दुकान जी, जममा छूटल बाटे दरजी दुकान जी, जममा छूटल बाटे। हाथवा में फूल माला भैया लियले ठाड़ जी, रथवा से उतरा जी जा करी द्वार पूजा जी, रथवा से उतरा जी जा कैसे का उतरी साले रथ तोहरे मंडप जी, जूतवा छूटल बाटे मोची के दुकान जी, जूतवा छूटल बाटे मोची के दुकान जी, जूतवा छूटल बाटे।